जय जय। जय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय हो। अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। जय जय बोले। जय जय बोले। श्री राधे। हरि बोल। जय हो। जय जय। हरि बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सब ला जय हो होना हे अउ भगवान के जयकारा लगाना हे। ठीक हे? हव नहीं गा? त दुरिहा दुरिहा में बइठे हो ते तीर में आओ। चलो तीर में आ जाओ। ओती दाई मन बइठे हो ते मन, एती ददा मन बइठे हो ते मन। ना लजाए, ओती के मन ला कहाथे नहीं, तहू मन तीर में आओ। ना लजाए, ना शरमाए, राम कथा के नजदीक आ जाए। आओ दाई हो, आओ दाई हो। अरे उठ उठ के आओ ना वो। ददा मन, आओ ना गा। भगवान के जतके नजदीक जाबे ना, भगवान आशीर्वाद प्रदान करथे। कइसे? अउ दूरिहा में रहिबे, दूरिहा जाही भगवान। जे क्षेत्र ले दू कदम पीछू होय, तब ओ क्षेत्र ह तोर दू कदम पीछू। हाँ, आ जाओ, आ जाओ सब झन। हाँ, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। आथे, आथे। उठे नहीं सको ते मन अइसे खस लो। बनही? एती के मन टस से मस नहीं होत हे। स्थापित हो गे ना गा। हव कथे हो देख। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। और चलो एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना है। तेकर पश्चात सुंदर ढंग से राम कथा में गोता लगाना है। दोनों हाथ ऊपर, जोरदार जयकारा के लिए हाथ ऊपर उठाओ। भांची ते हा। हाथ ऊपर, ददा मन, दाई मन, अइसे, अउ जोरदार। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अउ जोर से। प्रेम से बोल हनुमंतराव महाराज की, शंकर भगवान की, जगन्नाथ भगवान की, दंतेश्वरी दाई की, बमलेश्वरी दाई की, चंडी दाई की, काली माई की, दुर्गा दाई की, अपन अपन बाई की। अउ अपन अपन के हो त ये मन सरक ले जाथे। हमर पारी नी होय दई का। अउ तुंहर पारी नी होय त तुंहर शादी हो गे। त काकर बर जयकारा बोलात हे, ये मन हा ये दे। ये मन एडवांस में बोलात हे, एक बार इकर मन बर जोरदार ताली बजाओ। मैं देखना चाहत रहेंव, है नी? ध्यान कतका पन हे कथा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हंसते रहना है, मस्त रहना है, हरि कीर्तन सुनत सुनत जीवन में स्वस्थ रहना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ला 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 ला। मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणीविनायकम्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमः। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन का वास। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। श्री राधे। हरि बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की। आवा। बहुत ही पवित्र धराधाम धर्मग्राम गोड़लवाही के सुंदर आंचल में विराजमान ग्राम के समस्त देवी देवता, प्रातः वंदनीय संध्या स्मरणीय अंतःकरण परम पूज्य पूज्यपाद श्री श्री हनुमंतलाल महाराज जी के चरण कमल में कोटि नमन के साथ जगत जननी जगत भवानी जगदम्बा, माता चंडी, माता खल्लारी, माता दंतेश्वरी के श्री चरण में कोटि नमन के साथ सुंदर ढंग से आप सब ला हंसावत गुदगुदावत ये ज्ञान मंच ला संचालित करत हे आदरणीय बड़े भैया उद्घोषक महोदय जी, आपके भी श्री चरण में कोटि नमन। संगे संग अपन लइका के कान में गुरतुर गुरतुर ज्ञान संस्कार के श्रृंगार करिया दे अनुभव ज्ञान अनुभव पिता तुल्य वरिष्ठगण, नान्हे नान्हे ललना ला पलना में झुला कर प्रेम के रसपान करिया करुणामयी ममतामयी वात्सल्य माता। और जहां तक हमर आवाज जावत हे, धर्मग्राम गोड़रवाही के समस्त जीव जंतु, समस्त देवी देवता, ठाकुर देवता, स्थापना उपस्थित माता मौली माता, दुर्गा माता, काली माता, तीन लोक 14 भुवन दसों दिशाओं की दिव्य शक्ति देवी शक्ति पांचों तत्व नवग्रह सृष्टि के समस्त सकारात्मक ऊर्जा के श्री चरण। जय गुरुदेव आराधना हरि कीर्तन मानस परिवार छिंदौली जलद जिला महासमुंद के तरफ से कोटि कोटि नमन स्वीकार हो। एक बार जोरदार ताली बजाओ, जोरदार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो। और आवो, बहुत ही सुंदर वीडियोग्राफी, डिजिटल वीडियोग्राफी महतारी वीडियो वर्ल्ड आदरणीय बड़े भैया लक्ष्मी भैया के श्री चरण में कोटि नमन। एक बार भैया मन बर भी जोरदार ताली बजाओ। है नहीं? काबर आप सबके, हम सबके राम कथा ला मुखारबिंद ला जन जन तक पहुंचइया ये डिजिटल वीडियोग्राफी हे। और चलो, बहुत ही सुंदर माता दंतेश्वरी, माता शीतला, माता दुर्गा के वंदन के पश्चात हम सब राम कथा में हरि कीर्तन में आगे बढ़बो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हो बिगड़ी मेरी बना दे ओ मैया जी, वो मैया मोरे। हो बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। बिगड़ी मेरी बना दे, बना दे। ओ शेर वाली मैया। वो जोता वाली मैया, वो मेहर वाली मैया। वो जोता वाली मैया, वो मेहर वाली मैया। ओ बिगड़ी मेरी बना, ओ बिगड़ी मेरी बना दे, वो शेर वाली मैया। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। श्री राधे। जय हो। हरि बोल। दर्शन को मेरी मैया अखियाँ तरस रही है। दर्शन को मेरी मैया, ओ मैया, तरस रही है। ओ दर्शन को मेरी मैया अखियाँ तरस रही है। दर्शन को मेरी मैया अखियाँ तरस रही है। ओ सावन के जैसे झरझर आंसू बरस रही है। ओ सावन के जैसे झरझर, ओ झरझर आंसू बरस रही है। ओ सावन के जैसे झरझर आंसू बरस रही है। सावन के जैसे झरझर आंसू बरस रही है। आंसू बरस रहे हैं। ओ मैया जी, ओ मैया मोर, ओ बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। ओ बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर वाली मैया। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेर बड़ा सुंदर बात। एक बात बताओ, आज यहाँ का होत हे? हमन कहाँ बैठे हन? जोर से बोलो, कहाँ बैठे हन? कोन कथे रामायण में कहिके वो? रामायण में बैठ देबे। कहाँ बैठे हन? राम कथा के पंडाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। कहाँ बैठे हन? लेकिन मैं कहत हूँ, वहाँ नहीं बैठे हन। आपके गांव में रामायण नहीं होत हे। काय होत हे कि पूछो ना, पूछत हो तो बता। काय खुले हे बताओ? यहाँ हॉस्पिटल खुले हे, हॉस्पिटल। काय खुले हे? जोर से बोलो, काय खुले हे? हॉस्पिटल। तिहाँ दुरिहा दुरिहा के रोगी मन आए। आए। ये तन में बीमारी हे, हवे कि नहीं? हवे कि नहीं? कई तरीका से बीमारी। कैसे? काकरो गोड़ पिरात हे, काकरो हाथ पिरात हे, काकरो पेट पिरात हे, काकरो पीठ पिरात हे, काकरो माथा पिरात हे, काकरो मुड़ी पिरात हे नी। तेकरे बर तो गाना बने हे का? ये पिरावत हे गा। पिरात हे नी। शरीर में बीमारी हे, तेकर दवाई हे बाबा। हवे नी? हाँ, पेट पिरात हे त बेलारगन गोली खा ले। हाँ, बुखार धरे हे त पैरासिटामोल खा ले। अउ कहीं खजरी हो गे त खजरी हे भाई, खजरी हे, खजरी। त काला लगाबे? नी जानो, नहीं जानो का बीमार। त काला लगा डारबे? बोले, इच गार्ड लगाइए, खुजली दूर भगाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त तन के बीमारी दूर कर सकता, धान के बीमारी लगे तेला दूर कर डारबे। कैसे साल वाला भैया? धान में बीमारी आही तेला दूर कर डारबे नी। रंग रंग के बीमारी धान में, रंग रंग के, कोनो करा तना छेदा लगत हे, कोनो करा भूरा माहुर लगत हे, कोनो करा अउ कहीं, कोनो करा अउ कहीं, स्प्रेयर बीमारी दूर। अउ मैं कहत हूँ, तन के बीमारी दूर कर देबे, धान के बीमारी दूर कर देबे, लेकिन वो डोकरी दाई बता तो, मन में अगर बीमारी होगे त कहाँ दूर कर, कैसे सिरवाबे? या मान लो नवा नवा नीन बोहासिन आय, अब्बड़ चिड़चिड़हीन हे, अब्बड़ झगड़हीन हे, झगड़ा करत हे। अई तोर नास होतिस, अमका होतिस, ढमका होतिस, फलाना, ढेकाना, लाल भाजी, मोटा भाजी, बेसरम भाजी, गोबर चोट। तेला कैसे करबे? कैसे करबे? हाँ, मैं कथों, एक बाल्टी रंगनींदा नाशक ला घोर के पिया दे। ठीक हो जाही? घर के ले ऊपर चल दे। जाही नहीं? रामचरितमानस में लिखा हे, मन में बीमारी हे। कौन सी बीमारी? मोह सकल व्याधि कर मूला, तिन ते पुनि उपजहि बहु सूला। काम बात कप लोप अपारा, क्रोध पीत नित छाती जारा। तोला दूसर के देखे ले ईर्षा होत हे, छाती जरत हे। अहंकार अति दुखद डमरुआ, बोले अहंकार हे, क्रोध हे, काम हे, गुस्सा हे, ईर्षा हे, तेकर एक ठन बीमारी हे। काय बीमारी? पूछो न वो। राम कथा नासहि सब रोगा, जो यह भांति बनहि संजोग। राम कथा नासहि सब रोगा। एको कन ल नहीं, सब। तन के बीमारी ल घला अउ मन के बीमारी ल घला। कैसे सहयोग? आज तुंहर गांव में ऐसे 3 दिवसीय धर्म मंच के आयोजन हे, उसमें सहयोग बनही त एक बार जोरदार ताली बजाओ। अब वो बीमारी ल दूर करना हे त कैसे? भगवान के भजन करे लागही। कब? दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना। हनुमान जी भजन करे कीर्तन, ओला कोनो बीमारी नहीं धरी। चलो दो नाम संकीर्तन भगवान की ओर चलन, तत्पश्चात कथा में गोता लगाबो। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की। हाथ ऊपर। करो, हाथ, हाथ उठाओ, उठाओ, दूनों हाथ उठाओ। अइसे नइ करना हे कोकड़ी सही, अइसे ओ पीछू डहन कोन नागिन धुन सही नहीं से कर दे हो। अइसे बने उठाओ ना। अउ का बोलना हे? जय जय श्री राम, जय जय श्री राम। अउ मीठी मीठी ताली में जुड़ना हे का? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 गोविंद राधे राधे। एक मिनट। हाथ कइसे तरी उतर गे? अइसे रहिस का? ओ तो धीरे धीरे तरी उतरत हे। गोविंद राधे राधे। त ताली बाजत हे। ये तो तरी उतर गे हाथ, अउ तरी उतरत उतरत कारपेट भीतरी खुसेर देबे। अइसे चटक के, ये एक ठन पिक्चर में गाना बने हे नी, चिपका ले भैया फेविकोल से। अउ डोकरी दाई देख ले फेविकोल में कइसे चिपका हे। कइसे? त चरदिनिया गीत में नहीं, सबरदिनिया गीत में ताली बजाना हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो चलो दोनों हाथ ऊपर करके बोलना हे का? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। एती ले आवाज नइ आत हे। मन के बीमारी ल दूर करना हे ददा हो, कथे ना, जेकर बन गे हाथ, वोला मिल गे रघुनाथ। अउ जेकर खुल गे बानी, ओकर सुंदर हो गे जिनगानी। त ये बानी ल उलाना हे, बानी ला उलाना हे, बानी ला अउ ताली ला, ताली ला। तो दोनों हाथ ऊपर करके बोलना हे का? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। क्या बात! गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हरे रामा हरे हरे, हरे रामा हरे हरे, हरे रामा हरे रामा, हरे रामा हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे जय हो। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे। एक मिनट, कति ल देखत हस? बार बार जपत हे, लेकिन हरे रामा हरे हरे। एमे स्प्रिंग फिट हे, स्प्रिंग। बार बार मुड़ी डहर, मुड़ी ह कति जात, पीछू डहर। भजन में ध्यान लगाना हे, तेकर सेती कथे का? उनके हाथों में लग जाए ताला। काका, ताली नइ बजही ते के? उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी पे ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, सभा मन वाला, अलीगढ़ वाला, जो प्रभु जी की ताली न बजाए। जो प्रभु कथा ताली न बजाए, जो हरि कथा ताली न बजाए। जो प्रभु जी की ताली न बजाए, जो हरि जी की ताली न बजाए। उनके जिभिया में, उनके जिभिया में लग जाए ताला। प्रेम से बोल सीताराम भगवान की। उनके जिभिया में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु कथा ताली न बजाए। उनके जिभिया में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी की ताली न बजाए। जो प्रभु कथा ताली न बजाए। प्रभु जी की ताली न बजाए। जो हरि कथा ताली न बजाए। जो प्रभु जी की ताली न बजाए। प्रभु जी पे ताली ना बजावे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। एक बार अपन अपन बर जोरदार ताली बजाओ। कम पर गे, एक बार अउ जोरदार। ये तो ट्रायल हे नोनी, पिक्चर अभी बाकी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अब बहुत सुंदर कथा बोले का हे? एक रोग के विनाश, रोग के निवारण के कथा आपके बीच में प्रस्तुत करत। बोले का? कि ये हा जनक सुता जग जननी जान, अतिशय प्रिय करुणा निधान। ये हा ताके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान। कथा बड़ा सुंदर हे, उहिच करा हे। सीता माता काकर बेटी हे वो? काकर कथे वो? मोर कथे। हाँ, तिही हरस जनक राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तोर मेछा कहाँ हे बाबू? काकर बेटी हे? या, बताओ ना यदि। काकर? तोर बबा हे वो? राजा जनक। काकर? राजा जनक के। जनक सुता जग जननी। सीता माता कोन हे? बोले जनक राजा के बेटी हे, जगत के जननी हे, महतारी हे। अउ तीसरा, अतिशय प्रिय करुणा निधान, मतलब परम पिता परमात्मा के पत्नी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। नारी के परिचय तीन तरीका से। नानकुन लइका हे त काकर बेटी हे, बिहाव होगे त काकर पत्नी हे, अउ डोकरी दई होगे त काकर दई हे वो। नइ जानो? हाँ? नारी ल तीन झन के मर्यादा में रहना चाहिए दाई। ये कहा था। कइसे? पहिली काकर बेटी हे, मतलब अपन पिता के मर्यादा में रहना चाहिए। दूसर काकर पत्नी हे, मतलब अपन पति के मर्यादा में रहना चाहिए। तीसर काकर महतारी हे, मतलब अपन पुत्र के मर्यादा में रहना चाहिए। दाई मन से आकर ध्यान चाहूँ, नारी अगर ये तीनों के मर्यादा में रही गे दाई, पिता, पति अउ पुत्र, कति अक्षर ले चालू होथे? पिता, पति अउ पुत्र, कोन से अक्षर से चालू होथे? जोर से बोलना महतारी, कोन से अक्षर से? प अक्षर से तीनों के नाम चालू होथे। अगर महतारी मन, नारी मन ये तीनों के मर्यादा में रही गे, तो वही प अक्षर से परमात्मा के प्राप्ति एक दिन निश्चित हे, परमात्मा के प्राप्ति एक दिन निश्चित हे, परमात्मा के प्राप्ति। वास्तव में नारी के कई रूप हे, तब तो कहे गे का कि का तोला मानव दाई, का तोला मानव। तोला मानव दाई, का तोला मानव। का तोला मानव दाई, का तोला मानव। का तोला मानव दाई, समझ नइ आवय वो। का तोला मानव दाई, समझ नइ आवय वो। का तोला मानव दाई, समझ नइ आवय वो। का तोला मानव दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ओ नारी के अनंत रूप। लिपत बहरत ततका बेर गुवालिन हे। खाना देत ततका बेर अन्नपूर्णा हे। अउ पति के सेवा बजावत हे, गोड़ हाथ चपकत ततका बेर का हे? एती ल देखो ना वो। मैं ओतका खूबसूरत नइ हूँ, मोला देखे नइ कहा। पति के सेवा बजावत हे, हाथ गोड़ मसकत हे, ततका बेर नारी कोन हे? वाह! ओ कोन माता हे? अच्छा, एक बात बताओ, बेटी बिदा करत हे ततका बेर ओला कोन से माता कथे? कोन हे? कथे नी? धुन काली कथे। हाँ, जाही तहन खचा कर दिही। लक्ष्मी कथे नी? त कब लक्ष्मी हे वो? कब भक्ति हे वो? कब शक्ति हे? देखो, जब पति ला अपन हृदय में बसा ले अउ पति के साथ शांति से बइठे ना पत्नी हा, तब वो शांति रूप हे। का? शांति सीता समानीता आत्मनो राम विराजते। ठीक हे? अउ जब सानुज सिया समेत प्रभु राजत बसत कुटीर, एक साथ बइठे त ततका बेर भक्ति हे। मैं वो कथा की ओर ले चलंव, जे समय में माता सीता शक्ति रूप धारण करिस, चंडिका रूप धारण करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। एक बात बताओ, रावण के कुल में 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती कथे, हे नी? 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, रावण के मरे के बाद दिया बरइया घलक नी बाचिस। कथे नी गा? मुड़ी ला डोलाव गा। कथे नी? प्रश्न मोर ये हे, केबीसी का पहला प्रश्न आपके स्क्रीन बोर्ड के सामने, कौन बनेगा करोड़पति? बनहू नी? दे गा पैसा दे। भले मोर बोहनी नी होय, आगू म होही, आगू म। केबीसी का पहला प्रश्न, रावण के कुल में, रावण के मरे के बाद कोन बाचिस? 50 रुपया के सवाल आपके स्क्रीन बोर्ड के सामने। हाथ ऊपर करो सब झन, हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो, बताहू ते मन। या, आधा झन सरक ले जी। कोन बाचिस? जोर से बोलो ना, मैं भैरा कका हूँ, भैरा कका। रावण के कुल में रावण के मरे के बाद कोन बाचिस? कोन बाचिस? नी जानो? एला रख दो। लेगहू कि नी, एती ददा मन? कोन बाचिस गा? कोन बाचिस? त तुमन तो 20-25 झन कहात हो, त एला चीर दो। तेकर ले गाड़ी में बइठे के बेर चिल्हर करवा देहूं बेटी, हैं? प्रेम से बोल सीताराम भगवान की। कोन बाचिस? लेकिन एक झन अउ बाचे। पूछो कोन? पूछो न वो। पूछत हो त बता। बोले कुंभकर्ण के बेटा। काकर बेटा? कुंभकर्ण के तीन झन पत्नी रहिस ददा हो। पहला करकटी, दूसरा तड़ितमाला अउ तीसरा वज्रजला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त कुंभकर्ण के वज्रजला के बेटा होइस, वो भी कौन से समय में? बोले मूल नक्षत्र में जन्म हुआ है, अजि मूल का सूरज नाम पड़ा है। अजि मूल नक्षत्र में जन्म हुआ है, मूल का सूरज नाम पड़ा। ओ मूल का सूरज नाम पड़ा। अजि मूल का सूरज नाम पड़ा। ओ मूल का सूरज नाम पड़ा। मूल का सूरज नाम पड़ा। ओ मूल का सूरज नाम पड़ा। मूल नक्षत्र में जन्म हुआ है। मूल का सूरज नाम पड़ा। ओ प्रभु राम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु राम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, कीर्तन को ढूंढता है। वो मंदिर को ढूंढता है, कीर्तन को ढूंढता है। ओ प्रभु राम का दीवाना कीर्तन को ढूंढता है। प्रभु राम का दीवाना कीर्तन को ढूंढता है। वो मंदिर को ढूंढता है। कीर्तन को ढूंढता है। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। कुंभकर्ण के एक झन बेटा होइस। अउ कौन से समय में होइस? बोले मूल नक्षत्र में होइस। कौन से समय में? मूल नक्षत्र में। अउ मूल नक्षत्र में लइका आथे, के दिन में ओकर पापा देखथे वो? के दिन में? जोर से बोलो ना, के दिन में? 21 दिन में। अउ जब तक ओकर गिरहन नी टोरवाय, तब तक अंदर से कोई बाहर ना जा सके। ते दुरिहा में रहे रहा, बेटी बेटा झन देखत नहीं गा। चाहे 1 साल में आय, चाहे 10 साल में आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। यहू मूल जे समय म जनम होए, जइसे जगह म जनम होए, जे परिस्थिति म जनम होए, तइसने नाम धराय पहिली। ओ डोकरी दई पूछो, न दई? सोमवार के जनम होय त ओकर नाम काय धराय? समारू। मंगल के जनम होय तेकर नाम मंगलू। बुधवार के जनम होय तेकर नाम बुधारू। गुरुवार के जनम होय तेकर नाम गुरुवारो। शुक्रवार के जनम होय तेकर नाम सुकारो। जेठ में जनम होय तेकर नाम जेठू। बैसाख में जनम होय तेकर नाम, अउ आषाढ़ में जनम होय तेकर नाम असाढ़ हा धर देन हमर काय जाए। तइसने तइसने नाम धराय ददा पहिली, है नी? राम, श्याम, घनश्याम, दशरथ, अइसे नाम धराय, बने नाम धराय। अब के नाम हर रिंगी चिंगी हे। कुकुर बिलई के नाम ला बने धरथे, कइसे? हीरा, मोती, रामू, श्यामू, ओ कुकुर बिलई के नाम हे आजकल के। अउ हमर नाम ह अंग्रेजी नाम हे आजकल के। कइसे नाम? शॉर्टकट वाला, पौसुल में काट दे रखे। का का नाम? रिंकी, पिंकी, चोंटू, मोंटू, गोलू, मोनू, राजू, बालू, भालू, बालू, आलू, मालू, जालू। ये कोई नाम हे भैया? नानकुन नोनी हे ते अंग्रेजी नाम धरही त फबही, बेबी नाम धरही त फबही नी। काकर नाम हे वो? ओला कही, ओती ल झन देखो, बिचारी लजा जाही। ओला कही, बेटी, बेबी, कम here कही त फबही नी, फबही नी। अउ वो बेबी नाम के नोनी ह डोकरी दई हो गे। लौठी ल धर के टुकुर टुकुर रेंगत हे, शरीर ह अतेक बड़ बाढ़ गे। अउ ओला कही, बेबी डोकरी दई, बेबी डोकरी दई, कम here कही, ओकर बबा धान ले फबत हे। खा वइसे जो पच जाय, खा वइसे जो, अउ नाम धरे वइसे जो जच जाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। मूल नक्षत्र म जनम होय, तेकर सेती एकर नाम का धरा गे? मुलकासुर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। नाम का धरिस? मुलकासुर। मूल नक्षत्र म जनम होय। अउ रावण कथे, ये मोर कुल ला मूल लगा दिही, त कइसे? एला जंगल में फेंकवा दो। कहाँ फेंक दिस? जंगल में। जंगल काय करे जाथो? काबर? ओकरे बर तो गाना बने हे काय? मैं तो जाथों जंगल जंगल लकड़ी खोजे ला, झोला धरे आबे नोनी मउहा बिने ला। मैं तो जाथों जंगल जंगल लकड़ी खोजे ला, झोला धरे आबे नोनी मउहा बिने ला। ये सा रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। कुकु, कुकु, कुकु। ये नाचत हे। कनिहा ल धर धर के नाचथे नी। सा रे ला रे रे ला रे रे ला रे। कतका सुघर लागथे ना? एकता अउ मया के प्रतीक हे हमर बस्तरिया नाच। एक बार जोरदार ताली बजा। अउ बड़ा सुंदर बात। ओ जंगल में मंगल संभव हे। कति जंगल में? जे जंगल में हमर लकड़ी बार जाथन ते जंगल। लइका ला नार बिहार संग में जंगल में फेंक दे, लइका रोथे। लइका जनम होथे त रोथे, रोथे नी? का, का, का। ओ लइका काय कहत होही जनम होते साथ? का, का, कहाँ आए, कहाँ आए? ये दे, ये कथे। तेला हमर रमनिया मन बताथन, बेटा, विधना ने जो लिख दिया छठी रात के अंक, राई बटे न तीर गड़े, रहो रे जीव निसंक। भजन करे आए, कीर्तन करे आए, कलयुग में आए। ओ लइका रोत हे। दू बेर इंसान रोथे ददा हो। के बेर? दू बेर। एक बेर जनम होय के बेरा लइका रोही, एक बेर मरे के बेरा। रामायण में लिखा हे, मैं फोकट नहीं कहा। का? जनम मरण दुसह दुख होई। अंतस में अतका पीरा हमा जाथे ना कि सहे नहीं जाए। लइका तुंहर गांव में जनम होथे त रोथे कि नहीं? रोथे कि नहीं? कि हाँसत जनम होथे वो? गड़बड़ हो जाही नहीं। रोथे अउ मरे बेर घलक होथे। काबर रोत होही? ओला दुख होथे, पीरा होथे। मरे के बेर डोकरा बबा डोकरी दई हा पांचों अमृत पियात रहिबे, देखबे ना, दांत ला चाब रथे। काबर चाबत होही ओ भैया? मोला बरस करवाही कहिके। ओ दरद होथे शरीर में, ओ दरद ला ना सहथे। अउ सहथे त पांचों अमृत पियात रथन ना, ओ चम्मच ला टड़ेर के पियाथे। पी अउ जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। रोथे, त ये संसार ला बनाने वाला परमात्मा हे ना, त ओला चलाने वाला भी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हवे कि नहीं? काबर? मारने वाला है भगवान और बचाने वाला है, बचाने वाला है भगवान। कथे बेटा, जेकर घर में जनम दे हों ते तोला भले बिसार दिस रे, लेकिन मैं तोर दाना पानी के व्यवस्था करत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हमरो व्यवस्था करे नी, लाइट के, माइट के, टेंट के, भोजन के, भजन के, करे नी। मैं तो भंडारा में गे रहेंव त कहात रहिसे दीदी मन, हाँ, भंडारा वाली मन, हाँ, भंडारा गंगा में लहरा लहरात हे आज हमर गांव के मन, कहात हे वहां। अब कतका झन जाके खात हो तेला उही मन जाने दादा, पोरसइया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त सबके दाना पानी के व्यवस्था करे। ए काकर लइका ए बा? धरो ओ कथे, अउ नी धर सको त रामायण में चढ़ा दो। हमन लेगबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सबके एती ल देखो वो। देखो, दांत नी आहे त भगवान ह काय पी किहिसे? दूध पी। दांत आगे त भात खा, चना चाब, चना वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, जिनके भोभला ल देबे, है नी? दांत नी आहे त दूध पी, दांत आगे त भात खा, अउ दांत झर गे त रसगुल्ला खा। होथे नी? रसगुल्ला दुकान में गे रहन दे, अंबागढ़ चौकी में। अउ अंबागढ़ चौकी में मन कथे रसगुल्ला खाबो। मैं केहेंव ठीक हे, खा ले। 100 रुपया के ले गे, कतका के? कतका के? 100 रुपया के बांध दे भैया के। अउ वो पूछे, कइसे भैया, रसगुल्ला दुकान में रथस, तोर खाए के मन लागथे नहीं कि? वो कथे लागथे। मैं केहेंव कइसे करथस? एको ठन ला खाथस? नी खात बने। त कइसे? मालिक ह रथे ना जी। मैं केहेंव, एती तेती जात होही त? ओ कथे गिन के गे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। गिन के गे रथे ना, त बोल कइसे करथस केहेंव? त कान में बताय, कइसे बताय? गिन के जाथे ना, सुन्ना पाथों, त एक ठन ला निकालथों अउ चुचर चुचरी फेर मढ़ा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ते दिन ले रसगुल्ला दुकान नी जांव दादा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। एकरो बर व्यवस्था करे हे। बोले भौरी माता ल भेज दिस। प्रेम से बोलो भौरी माता की जय हो। ओ भौरी माता आथे का? 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर, चले आबे वो दुर्गा अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। ये 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दुर्गा अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। जय भवानी। भेज दे। भांवरी माता कोन ए जानथो? ए भांवर वो। अउ भांवरी माता अपन अंतस के दूध ला पिया पिया के ओ मुलकासुर ला बड़े करत। माछी दूध। अब भांवरी माता काला पियाही, ओकर करा का हे? एक बात बताओ, छेरछेरा मांगे जाथो नी? छेरछेरा, कोठी के धान ला, त जे किसान रथे ते काय देथे? अउ दुकान वाला काय देथे? देथे नी? त जेकर करा जे चीज हे, ते चीज ला दिही, दिही नी? त भांवरी माता करा का हे? भांवर करा मंदरस हवे नी, उही ल पिया पिया के मुलकासुर ला बड़े करे करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ओ मंदरस ला वास्तव में आदि शक्ति जेहि जग उपजाया, आदि शक्ति जे जग ला उपजाए हे, ओकर सेवा जतन करे घलक जानत हे, ओकर पालन पोषण घलक करे जानत हे। ओ माय जे अपन बेटा के, अपन बेटी के रक्षा करे जात हे। हाँ? तेकर सेती कथे कि माँ तोरे ममता जग मा हे महान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। माँ के ममता कहे दादा, हमन बाप मन एक घांव अपन बेटी बेटा ल धुतकार देबो, लेकिन माँ, माँ कइसे, बेटा किसनो होय, बेटी किसनो होय, ओला उठा के पा लेथे ना। चाहे खोरवा होय, चाहे लुलवा होय, चाहे कनवा होय, चाहे करिया होय, चाहे चिची होय। ओ लइका ल पाने वाली कोन ए? माँ ए। अपन आंचल में लगा लेथे, तेकर सेती कहा कथे ना कि माँ तोरे ममता जग मा हे माँ, माँ के ममता जग में महान हे भाई। कथे ना कि माँ की दुआ कभी टाली नहीं जाती, माँ की बददुआ कभी खाली नहीं जाती। अरे बर्तन मांज के भी तीन चार बच्चों को पाल लेती है ऐसी माँ, और तीन चार बच्चों से दो माँ बाप पाली नहीं जाती, दो माँ बाप पाली नहीं जाती, दो माँ बाप। वास्तव में आज युवा अतकपन हो गे भाई, तीन चार लइका हे लेकिन माँ बाप ला अनाथ आश्रम में डालत हे। ओ माँ बाप कतका मेहनत से, कतका दर्द सहि के, कतका हिम्मत करके ओ बेटी बेटा ल बड़े करे हे। तेकर सेती कथे, ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं। मित्रों, ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और नीचे इस धरती में जिसकी ममता का अंत नहीं, अरे पगले, उसे ही तो माँ कहते हैं, उसे ही माँ कहते हैं, उसे। ओ माँ, ओकर ममता के कभू अंत नहीं हो सके। आज भौरी माता खुद के बेटा नहीं होय, फिर भी मुलकासुर ला, अपन गोरस ला, बोले मंदरस ला पिया पिया के बड़ा करत हे। तेकर सेती कथे का कि तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, हो प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। सब झन जे जे अपन माँ ल मया करथो, हाथ ऊपर करो। जे मन नफरत करथो, ते मन तरी करो, अउ मया करथो, ते मन हाथ ऊपर। का बोलना हे? तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है। माँ ल मया करथो नी, करथो नी। माँ I love you कथो नी। त आजे करा बताओ ना वो। कइसे? 14 तारीख को माँ ला प्रपोज करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। चलो दोनों हाथ ऊपर करो। का बोलना हे? मैं कहूं तू कितनी अच्छी है, कितनी भोली है, जग से प्यारी है। तो आप मन ला का कहना हे? ओ माँ, ठीक है, रेडी? हाथ ऊपर जोर दो, बोलना हे का? तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से, बंधन प्यार का है जन्मों संग। दोनों हाथ ऊपर करके सब लोग बोलना है का? सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर चमन से, कब दूर बहार चमन से, बंधन तो प्यार का है जन्मों का संगम है, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। हो, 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 आ, आ, एक बार अपन अपन माँ बर जोरदार। मैं हमर संचालक भैया ल पूछत हंव, माँ तोर ममता जग म हे महान, जगह जगह लिखाय हे, एको जगह लिखाय हे बाबू तोर ममता जग म हे महान? लिखाय हे ना? काबर नइ लिखाय हे? ओ बाबू मन ला पूछो। ओती ल झन देखो ना। काबर नइ लिखाय हे? काबर? 9 महीना ले पेट में रख के अगर माँ एक औलाद ला पालथे दाई हो, 9 महीना ले पेट में रख के अगर एक माँ अपनी औलाद को पालती है, तो जिंदगी भर जिसकी भविष्य की चिंता, जिसकी जीवन की चिंता अपने सर में ओढ़कर वो बाप भी अपने जीवन को यापन करता है, जहाँ भी अपने जीवन को यापन करता है, बाप भी, ए बाप, वो लइका मन के भविष्य की चिंता, ओकर दाना पानी के चिंता करने वाला बाप। तेकर सेती कथे का, ओ बाप बर एक बार दोनों हाथ ऊपर करो। कहना है का कि चंदा ने पूछा, तारों ने पूछा, हाँ चंदा ने पूछा, अरे तारों ने पूछा, अरे सबसे प्यारा मेरे, रुको, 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 पहली बात गड़बड़ हो। तुमन पापा वाली हो जी, त कहा तो पापा, अउ वो दीदी मन पापा कहो तुमन वो, काय कहो? त तुमन ला काय कहना हे जानथा? बाबू मोर बाबू, ठीक हे? अउ डोकरी दाई मन, वो मन ददा वाली हे। त वो मन ला काय कहना हे? ददा मोर ददा। बनी ना? सब जन एक साथ बोलना हे का? दोनों हाथ ऊपर करके। 1, 2, 3, 4। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा, हाँ, चंदा ने पूछा और तारों ने पूछा, और सबसे प्यारा कौन है? पापा, पापा, मेरे पापा, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ दुख ला सहिथे जे। जनम देथे दया के ओला, दाई कोनो कहिथे जे। अउ बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तो झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। एक बार अपन माता पिता बर जोरदार। वो माता पिता कतना खून पसीना कही के हमर शरीर ला सींचथे। अउ हमन जइसे ही युवा होथन, माता पिता कथे, बेटा बड़े बार के कलेक्टर बनही, डॉक्टर बनही, मास्टर बनही, कॉलेज भेजथे, ददा, कॉलेज भेजथे पढ़ाए बर, डोंगरगढ़, डोंगरगांव, राजनांदगांव, ठीक हे, ओतका दूर भेजथे, अउ भेजे के बाद कुछ हो गया का? बोल बमलेश्वरी मैया की। उढ़ारिया मैरिज करा। उढ़ारिया मैरिज। मैं कथों का एकरे सेती माँ बाप मन पढ़ाए लिखाए हे? हव कथे। अपन माँ बाप के नाक ला कटवा दे। हाँ? का एकरे सेती माँ बाप तोला बड़े करे हे? अरे ओकर इज्जत, ओकर सम्मान, ओकर संस्कार अउ मर्यादा ला गठिया के रखना नहीं हो। हाँ? जे अपन माता पिता के खिलाफ होके भाग के शादी करथे ना, तेला टीवी में देखू, नीला कलर के डब्बा में भरा के आथे हो। हाँ? अउ जे माता पिता के आशीर्वाद से शादी करथे, सगा समाज में शादी करथे, ओकर जीवन धन्य हो जाथे, ओकर जीवन धन्य हो जाथे, ओकर जीवन। अउ कोन आज मुलकासुर ला बड़े बाढ़ गे, युवा हो गे, त मुलकासुर विचार करथे, मुलकासुर विचार करथे, मैं काकर पुत्र हूँ। अब हाथी के पेट में हाथी, चांटी के पेट में चांटी, मेकरा के पेट में मेकरा, केकड़ा के पेट में, आथे नी? दोन चांटी के पेट में हाथी जनम लेथे हो। सब झन दई के पेट में आथे नी, कि कोनो ददा के पेट में आथे, गड़बड़ नी हो जाही? त सुंदर ढंग से मुलकासुर कथे, कोन? मोर माता भांवरी हे, त महूं ल भांवर होना चाहिए। अगर मैं युवा हूँ, मैं लड़का हूँ, मैं मनुष्य हूँ, तोर माता ल भी का होना चाहिए? मनुष्य होना चाहिए, है नी? युवती होना चाहिए, महतारी युवती। त कइसे? एकर पुत्र कइसे हों, अपन आप ला जाने बर ब्रह्मा देवता के पूजा करे बर धरिस। ब्रह्मा देवता के पू यानी पूरा, जा मतलब जानना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मा देवता प्रकट होथे। एती ल देखना वो, ब्रह्मा देवता आए हे। ब्रह्मा देवता प्रकट हो गे, मुलकासुर ला कहाथे, वत्स, वरदान मांगो वत्स। मुलकासुर कथे, देबे? हो, त सबसे पहिली मोला अमर कर दे। ब्रह्मा देव कथे, बेटा, अमर नी हो सकस, मिही नी अमरे सके हों आज तक, त ते कहाँ अमर सकबे रे कथे। ए शरीर ह पांच तत्व के बने हे, पांच तत्व में मिल के जाही। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच तत्व यह अधम समीरा। सब ला एक दिन जाना हे। काबर? सोमवार नी ते मंगलवार ले, बुधवार नी तो बृहस्पतिवार ले, सब ला एक दिन जाना हे। पेट पीरी नी तो बुखार ले, जाना हे नी? ब्रह्मा देवता कथे का? जाना जाना हे जी यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। जाना हे जी यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। ये तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, सबला एक दिन जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, सबला एक दिन जाना हे। गाना गाना हे जी हरि भजन हे सार, सबला गाना हे ना। गाना गाना हे जी हरि भजन हे सार, सब ला गाना हे ना। श्री राधे। श्री राधे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त सब ला एक दिन जाना हे बेटा, दूसर वरदान मांग कथे। त दू ठन देबे, एक ठन के बलदा कथे। देखत हा, एक ठन अमर नइ करस, त दू ठन वरदान दे। पहिली कइसे? मैं कोन हों तेला बता दे कथे। मैं कोन हों? ब्रह्मा देवता कथे, मोरे नाती पति छंती दास रे बेटा। काय? उत्तम कुल पुलस्त के नाती। उही कुल के, उत्तम कुल के। बोले, काकर बेटा? कुंभकर्ण के बेटा मुलकासुर। मुलकासुर कथे, मोर बाप दादा मन कहाँ हे? मोर बाप दादा मन कहाँ हे? ततके बेर ब्रह्मा देवता बताथे, काय? कि छै खैंचि सरासन श्रवण लगि, छाड़े सर 31। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। काका बोले, मुलका, तोर बाप दादा मन, तोर बाप मन रावण अउ कुंभकर्ण अपन करनी के करम के गति ल पा गे हे। राम जी ओला मार दे हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अउ जइसे ही राम के हाथ में मरिस कि जानिस ना, मुलका के असुरी शक्ति बाढ़े लाग। विनाश काले विपरीत बुद्धि, बुद्धि फिर गे। अउ बुद्धि फिरिस का, ब्रह्म देवता ल कथे, हे परम पिता, मोला अइसे वरदान दे कि जे मोर पिता ल मारे हे, तेला मैं युद्ध में हरवा सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अब एक बात बताओ, रावण अउ कुंभकर्ण ला कोन मारे हे? नी जानो, ये धनो, नी जानो, त कोन मारे हे? कोन मारे हे? अउ मुलका का कहत हे? जे मोर पिता ल मारे हे, तेला युद्ध में मैं हरवा दूं। जैसे नाम है, वैसा काम करो। मूल काकर ऊपर करो, वो राम जी के ऊपर करो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। वो राम के ऊपर मूल पड़ो, अउ मुलकासुर अइसे करे रहिस ब्रह्मा देवता। टीवी में देखे नहीं हो? अइसे कर रथे देवता मन, तहन इहाँ ले घर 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 निकलथे। कि त ब्रह्मा देवता के आशीर्वाद अइसे घर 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 निकलत। बिहनिया कन मोरो निकलत रहिस, रतिया होइस त बंद हो गे वो, ये दे। घर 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 आशीर्वाद लागिस तहन मुलकासुर गरजे लागे। मैं मुलका आ रहा हूँ राम, आ रहा हूँ। अउ मुलका सबसे पहिली घर के बेदी लंका ढाय के विभीषण ला मारे जाय। कोला? कोला? लंका म चढ़ाई करत हे। कइसे? अजी गरे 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 भैया, वो मुलका जावन लागे ना। ये दे गरे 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 भैया, वो मुलका जावन लागे ना। हो ये दे लंकापुरी में भैया हो, वो मुलका जावन लागे ना। ये दे लंकापुरी में भैया रे, मुलका जावन लागे ना। ये दे गरे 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 गरे। ताली ला बजाओ पथरा हो। इसने गाना में नहीं बजाओ, इसने गाना में नहीं बजाओ। त क्रिस का सुनेगा गाना, क्रिस का इसने में बजात हे। का बोलथे? राम ना बजा, श्याम ना बजा। बजाओ ना वो। तोरे मन बर डिस्को गात होता। का बोले हे? राम ना बजा, श्याम ना बजा, तो बोलो ना बोलो क्या किया? राम ना भजा, श्याम ना भजा, तो बोलो ना बोलो क्या किया? सारी दुनिया आके अगर नाम ना लिया तो क्या किया? सारी दुनिया में आके अगर नाम ना लिया तो क्या न भजा, राम न भजा, तो बोलो ना बोलो क्या किया? राम न भजा, श्याम न भजा, तो बोलो ना बोलो क्या किया? सारी दुनिया आके अगर नाम न लिया तो क्या किया? हरि बोल। सारी दुनिया में आके अगर नाम न लिया तो क्या किया? श्री राधे। श्री राधे। हरि बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की। विभीषण करा चल दिस अउ विभीषण करा जा अपन तलवार निकाल के कथे, चाचा श्री, अब तू जाएगा, मैं जान जाएगा। ते प्राण से जाबे, नी बांचस। विभीषण सज्जन व्यक्ति हे, मार धार नी करिस, सीधा भगवान डहन आगे बढ़े। जीव के विडंबना हे भैया, जब भी दुख पड़थे हमन भगवान डहन जाथन, जाथन नी? दुख पड़थे त अउ सुख पड़थे त संसार डहन भागथन। विभीषण महाराज घला जब रावण ह दू लात मारिस त भगवान डहन आगे बढ़े। अउ आज बोले मुलका ह मारे बर दौड़े हे त भगवान डहन। सुख में सुमरन सब करे, है नी? दुख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोय। और जो सुख में सुमरन करे तो दुख काहे का? भगवान ला सुख में जप ले, दुख नी आन दे भगवान, है नी? ये देखे, क्रिस के गाना सुने बर एमन बइठे रिहिस हे। अउ सिरई तहन फेर पल्ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। भगवान ला सुखेच में भज ले कथे। ये कोन से जीव हे? तीन प्रकार के जीव बताए गे मानस में। विषयी, साधक, सिद्ध, सयाने। सुग्रीव ह विषयी जीव हे, विभीषण ह साधक जीव हे, अउ केवट ह सिद्ध जीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। त ये साधक जीव होते हुए भी दुख पड़थे त भगवान करा जाथे, अउ सिद्ध जीव ह अइसे साधना करथे, अइसे भक्ति करथे कि भगवान ला ओकर तीर जाना पड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। भगवान ह केवट करा गिस कि नहीं? गिस कि नहीं? गिस, ये सिद्ध जीव हे। हाँ, वास्तव में। अउ जाके भगवान ला कथे, "त्राहि माम प्रभु, त्राहि माम प्रभु, त्राहि माम प्रभु।" का हो गे? मुलकासुर खपट खपट मारत हे। का करों? कहाँ जाओं प्रभु, बचा ले, रक्षा कर। भगवान के अवतार भी ओकरे कारण होय हे। जब जब होई धर्म के हानि, बाढ़ई असुर अधम अभिमानी, तब तब लेई प्रभु विविध शरीरा, हरहु कृपा निधि सज्जन पीरा, हरहु कृपा निधि सज्जन। भगवान राम कथे, "विभीषण, कौन है तुम्हें सताने वाले?" वास्तव में सच्चा श्रद्धा, सच्चा विश्वास, सच्चा भक्ति से अगर भगवान के दरबार में जाबे त भगवान खाली हाथ नहीं भेजे। खाली हाथ नहीं भेजे। अउ आजकल भगवान के भक्ति ला अतका सस्ता बना दे हे ना कि पूछ मत। एक लोटा जल सारी समस्या के, सारी समस्या के। जय हो भोले, खल खल ले धोले। अतका सस्ता, एक लोटा फोकट में। फोकट में कुछ चीज मिलथे? फोकट में कुछ चीज मिलथे? तोर खरगोश वाला कान ह कतका के? नहीं, फोकट के का? कतका के? वाह, 200 वाली। फोकट में कुछ चीज नहीं मिले, लेकिन हमन फोकट के जिंदगी जिया। चाउर मिलत हे फोकट के, मिलत नहीं? चाउर मिलत हे, नून मिलत हे, चना मिलत हे, शक्कर मिलत हे, आधा में। फोकट में नहीं मिले, 17 रुपया में। 20 रुपया, 17 रुपया मिलथे, 3 रुपया तुम्हर गांव वाला खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। शिक्षा मिलत हे, फोकट में कहो ना, शिक्षा मिलत हे, स्कूल ड्रेस मिलत हे, दार भात मिलत हे, घर मिलत हे, डब्बा धर के जाय मिलत हे, फोकट में मिलत नहीं। हड़ताल हे कथे वहा दे। एक बात बताओ, इकर महतारी वंदन मिलत हे, महा फोकट हे वहा। इकर मन के वंदन करत हे ना दादा, है नी? ई मन ला देवी हे कि वंदन करत हे ना वो? अउ हमन ला देबा में बाई कि एको कनिक नहीं दे देतिस। कतका देथे तुमन ला बा? 1000 देथे। ए मन ला 1000 के पूर्ति मनाए हो, हमन ला सुबह सुबह राम रमौआ अउ संझा जुआ 250 पौवा वाला बना दे। ओतकीच में, त फोकट के जिंदगी जियत हन। भगवान फोकट में प्रसन्न होथे। राम जी कथे, "कौन है विभीषण तुमको चोट पहुंचाने वाले?" कथे, का? राम जी कथे, "वो दुष्ट ला मारे बिना नहीं छोड़ों।" बोलो कैसे? ओ संग्राम को मैं जाऊं, ए संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं, संग्राम को मैं जाऊं, संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। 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 हरि बोल। और संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं, संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं, संग्राम को मैं जाऊं, संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। हरि बोल। संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। संग्राम को मैं जाऊं, मारा मार मचाऊं। संग्राम को मैं जाऊं, ओ मारा मार मचाऊं। संग्राम को मैं जाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। राम सरकार अपन सेना तैयार करिस। हाथी वाला हाथी में, घोड़ा वाला घोड़ा में, रथ वाला रथ में, रख पिक, चक पिक। सेना तैयार। जय जय श्री राम। सेना युद्ध करे चल। ओती मुलका खड़े हे, एती राम जी खड़े हे। दुनों झन धनुष बाण मारत, रचा। दुनों बाण बाण। फेर धनुष बाण ताने, फेर खींचे, फेर धनुष बाण ताने, फेर मारे, फेर धनुष बाण ताने, फेर मारे। लेकिन मुलका मरत नहीं हे, मुलका मरत नहीं हे। आशीर्वाद पाए हे, काहे? राम जी ला घला खरवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम जी ला घला खरवा दो। बजरंग बली मन में विचारे करे, हाँ? बड़े बड़े दुष्ट ला भी मारने वाला राम जी हे, लेकिन वो एक ऐसे दुष्ट हे जो आज राम जी के हाथों नहीं मरत। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ततके बेर, ओतके बेर, जइसे घना घोर युद्ध चलत रहिसे, त लीटी वाला बाबा आगे, लीटी वाला। कोन हे जानथो? टिन्निंग, टिन्निंग बजाथे वो। कोन हे? उही तो हरे। अजी बीना बजावत नारद आवे भैया। रागे। बीना बजावत, हरि गुण गावत, लीटी वाला बाबा आवत हे गा। अउ का कहत हे? प्रभु राम भजो जी राम, ये भैया भजो राम, भजो जी राम। प्रभु राम भजो जी राम भजो, प्रभु राम भजो जी राम। की। ओ लिट्टी वाला नारद, देवर्षि नारद कथे, नाम का हे? नारद। नाम का हे? नारद। जेकर जुबान ह कभू रद्द नहीं होय, वो नारद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गति न चाहौं तुम्हार। तीन लोक 14 भुवन में भ्रमण करथे, भूत भविष्य वर्तमान के जानकारी रखथे। ओ समय के न्यूज रिपोर्टर हे। आज तक, हाँ, इहाँ के बात ला उहाँ, उहाँ के बात ला इहाँ, उही पहुँचाथे। हाँ? नारद कथे, एकर मरना इसने नहीं हे, त कइसे हे? जतके बेर मुलका, ततके बेर ब्रह्मा देवता कहे रिहिस ओला, सुने नहीं पाइस कथे। कइसे? राम जी ला हरवा देबे, लेकिन एक सती सन, नारी सन पंगा मत लेबे कहे रिहिस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। हनुमान ल बताथे, सती नारी सन पंगा नहीं, सती नारी के हाथ में ओकर मृत्यु लिखाय हे। हनुमान जी विचार करथे, सती के मृत्यु हो गे, हो गे 1.5 घंटा, त मोर तो आदि शक्ति ह नहीं होहे गा, है नहीं? है नहीं? हाँ, 5 मिनट बाद चलाहूं। ठीक है? बोले, कइसे? नारद बताथे, बोले, सती के हाथ में एकर मृत्यु हे, त कइसे? बजरंग बली विचार करथे, सती के तो मृत्यु हो गे, विध्वंस हो गे यज्ञ में, त कइसे? कहाँ से सती लाना? हाँ? त ओ समय में बजरंग बली विचार करथे, दू झन ला बस जगत जननी कहे गे हे रामायण में। के झन ला? जोर से बोलो ना, के झन ला? दू झन ला। एक झन ला माता सती ला। कोन? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जगत जननी हे। अउ दूसर, पहिली शुरू कहे हों, जनक सुता जग जननी जानकी। कोन ला? कोन ला? तुम्हर गाँव के लिए माता सीता जानकी। अउ कोनो ल नहीं कहे जगत जननी। तुमन ला कथे नहीं जगत जननी? कथे नहीं? महतारी मन ला कथे वो। अउ हमन ला कथे जगत जनना। नहीं कहे नहीं? दू झन ला बस जगत जननी कहे गे। सती मर गे त का होई? सती के विध्वंस हो गे त का होई? बोले, महासती जीवित हे कथे। हाँ? महासती जीवित हे। अउ बजरंग बली कोन? ओ सीता के दरबार में गिस। प्रेम से बोल सीता मैया की। ओ सीता ला मनावत हे। का कहत हे? कइसे मनावं मैया, कइसे मनावं, मैं भी दाई दुर्गा ला कइसे मनावं? ये कइसे मनावं दाई, कइसे मनावं, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावं? ये कइसे मनावं मैया, कइसे मनावं, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावं? कइसे मनावं दाई, कइसे मनावं, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावं? ये कइसे मनावं मैया, कइसे मनावं, कइसे मनावं मैया, कइसे मनावं? ये कइसे मनावं मैया, कइसे मनावं, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावं? कइसे मनावं दाई, कइसे मनावं, देवी दाई दुर्गा ला कइसे मनावं? प्रेम से बोल दुर्गा मैया की। मनात हे, अगरबत्ती धरे हे, चंदन गुलाल धरे हे, अउ माता सीता ल मनावत हे। मनावत हे, माता, तोर पति ह मुसीबत में हे, राम सरकार मुसीबत में हे। राम सरकार मुसीबत में हे, ओकर प्राण ल बचाए बर तोला उहां जाए ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। ओकर प्राण ल बचाए बर तोला जाए लागी, अउ अपन पति के रक्षा करे लागी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। एक बात कहना चाहूं, हमर पुरुष मन के कई ठन देवी देवता हे दादा, हवे नी? 33 करोड़ देवी देवता। कोनो राम मानाथे, कोनो कृष्ण मानाथे, कोनो दुर्गा मानाथे, कोनो काली मानाथे, कोनो भोले, कोनो बजरंग बली। मानाथे नी? 33 कोटि देवी देवता हमर मन बर लिखा हे। का? राम जी की आरती जो कोई नर गावे, दुर्गा मैया के आरती जो कोई नर गावे, सत्यनारायण की आरती जो कोई। लिखाय नहीं हमर बर। एक बात बताओ तुमन ह, दुर्गा मैया के आरती जो कोई नारी गावे, काबर नहीं लिखाय हे? बताओ ना वो, सुकुरदुम हो जाथो। नारी गावे काबर नहीं लिखिस? हमर कई ठन देवी देवता हे, लेकिन तुंहर एक ठन। के ठन? जोर से बोलो ना, के ठन? एक ठन। पूछो कोन? पूछा त बतात हंव। हाँ, पति देवता। कोन देवता? नारी के के ठन धर्म? एक ही धर्म एक पत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। एक के ठन देवता हे, कोन हे वो? ई शादी नहीं होय हे ते मन कहाथे, अउ शादी हो गे ते मन, अई, पी खा के आथे तहन मारथे, हम काबर कबो। आजकल के पति अच्छा उसने हो गे, नी? देवता हे वो? देवता हे वो? वहाँ कोन ह नहीं कथे हो? नाचा वाला मन कहि दे हे गा, आय? कि नारी बर पति तोरे देवता हे दीदी मोरे, नारी बर पति तोरे देवता हे दीदी मोरे, नारी बर पति तोरे देवता हे ना। नारी बर पति तोरे नारी बर पति तोरे देवता हे दीदी मोरे, नारी बर पति तोरे देवता हे दीदी मोरे, नारी बर पति तोरे देवता हे ना। किहिस नी? नजरिया निकलथे ते कथे नी, मुड़ी ला डोलाव पथरा हो। त नारी बर देवता कोन हे? कोन हे? ये पति हरे। हाँ? अउ उही पति के सम्मान करो, उही पति के रक्षा करो। आज सीता माता अपन पति के रक्षा करे बर जाथे, पति के रक्षा करे बर। कोन हे? जीभ ल लमा दिस। हाँ? चंडिका रूप धारण कर ली अपन पति के रक्षा के लिए। हाँ? अपन पति के रक्षा करे बर। हाँ? कथे ना, नारी अपन पति के सम्मान करे, इज्जत करे, मया करे, उही नारी हे। पत्नी कोन? जे अपन पति के सम्मान करे, वो पत्नी हे दाई हो। अउ जे अपन पत्नी ल धुतकारे, सम्मान नहीं करे ना, वो पत्नी नहीं होय, वो घर लिपे पोतनी हे कथों। वो घरेच के काम ला जाने। अउ पति कोन? जे अपन पत्नी के बात ला पतियाय, पत्नी के बात ला पतियाय, उही असली पति आय, जे अपन पत्नी के बात ला पतियाय। अच्छा बात ला, मोर बर ले दे ना राजा, तेला नहीं। अच्छा बात, उही पति आय, नहीं ते वो दुर्गति आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हे ना? त कइसे? ए चंडी माता के रूप धरी, अउ वास्तव में सब ला चंडी माता बनना हे। बोले का? जब विपत्ति आय तब। नारी शक्ति है, नारी भक्ति है, नारी शांति है। बोले कब? जब समय होय तब। सीता माता चंडिका रूप धारण करिस, कब? समस्या परिस तब। आप मन ला भी भक्ति बनना पड़ही, शांति बनना पड़ही, अउ समय होय त शक्ति बनना पड़ही। लेकिन दीदी हो, जब शक्ति नहीं बनहू ना बहिनी, त देख लो, बड़े-बड़े ड्रम में तुंहर मन के का दुर्दशा होत हे। कुटी-कुटी काट के भर दिए जात हे, अनाचार होत हे, दुष्कर्म होत हे, जगह-जगह अबला नारी के इज्जत से खिलवाड़ होत हे। मैं कहत हूँ, अतका राम कहाँ से लाओं? कि हर घर में अब रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं? अजी कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं, हर घर में अब रावण बैठा, इतने राम। माता सीता चंडिका रूप धारण करके अपन पति के रक्षा करिस, मूलकासुर के छाती में अपन चंडिका मार, मार, एक बार में मूलकासुर के नाश हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। कइसे करबे, एक्स्ट्रा समय लेबे तेकर बर क्षमा याचना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय हो। अंतिम भजन गाबो की? चलो गा देथन, है नी? ओकर बाद सादर विदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। चलो आओ, अंतिम भजन के साथ सादर विदाई। प्रेम से बोल महाकाल भगवान की। कइसे करबे? शॉर्टकट में कथा ल निपटाय लागथे, है नी? अउ शॉर्टकट में भजन। चलो, दोनों हाथ ऊपर करके प्रेम से बोल महाकाल भगवान की। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो महाकाल का। चलो, कौन कौन महाकाल के भक्त हे? दोनों हाथ में। महाकाल के भक्त हाथ उठा ले और बोलना हे का? बोलो, हर हर। प्रेम से बोल महाकाल भगवान की। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल। हरि बोल। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं। एक मिनट, कौन कौन महाकाल के दीवाना हे? हाथ ऊपर करो, हाथ ऊपर। वो का बोला हे? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। मस्त कलंदर बन के फिरो, ओ, मस्त कलंदर बन के फिरो, मस्त कलंदर बन के फिरो, उज्जैन की गलियों में बेगाना दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल। एक मिनट। चलो हाथ ऊपर करो, कौन कौन महाकाल के दीवाना हे? सब लोग कहना हे, दीवाना मैं दीवाना। चलो, का बोला हे? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। कम होत हे, सब ला बोलना हे। पीछे वाला मन करे क्षेत्र में बाहिर हो, नहीं हो ना, दोनों हाथ ऊपर। चलो, हाथ ऊपर अउ मस्ती के साथ ये शरीर हा झूम जाए, शरीर हा बैठे बैठे ऐसे करके नहीं, ठीक है? कहते ना, जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, और जिसकी मस्ती जिंदा नहीं है वो तो जबरदस्ती जिंदा है। तो मस्ती के साथ दोनों हाथ उठा करके चलो। का बोला हे? ददा माने ती का बोला हे? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। महाकाल पे मुस्तफा करम है मेरी शान निराली, महाकाल पे मुस्तफा करम है मेरी शान निराली, महाकाल पे मुस्तफा करम है मेरी शान निराली, महाकाल पे मुस्तफा करम है मेरी शान निराली है। नतमस्तक होत हौं सिकंदर, ओ, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, कम दिलों पे छा जाना दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल। हरि बोल। ओ काली काली अमावस की रात में, ओ काली काली अमावस की रात में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में। ओ काली काली, ओ महाकाली। काली काली, महाकाली। ओ काली काली, ओ महाकाली। काली काली, महाकाली। ओ काले भैरव जी के साथ में, ओ काले भैरव जी के साथ में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में। जय हो। दीवाना मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना, महाकाल का मैं दीवाना। ओ बोलो बोलो रे। जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े, जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो।